साईं असां वॾी गलती थी आहे, असांखे सिरे दान जो जेको के गरीब जी दिल दुखाए तो, के मजलूम के सताए तो, मां उन लुटकन जो आवाज आया, ऐं उहो ही आवाज सोरठ भी आहे। मूं वडेर सां ॻाल्हायो आहे, हू हिन बनीअ जे एवज़ 80 जिरेब तोखे वापसी था ॾियनि, जेका हुननि तुंहिंजे पीउ खां वरिती हुई। असुली ॾोही ढकण कीअं थी वेंदुई, इन खां वधीक तोखे ॿियो छा मिलंदो? हाणे तूं अखियूं फाड़े ॾिस त ही मामो फूकड़ो गैरती आहे या न। परे थी छोकिरी, तूं जो छा वञे असांजो इहो शान न आहे त बेवा औरत पंहिंजे घर वठी अचूं। वठी अचण त परे जी ॻाल्हि आहे, पर जेको हशर न्यापो खणी वञण वारे जो थींदो न, उहो त सॼो ॻोठ ॾिसंदो। अर्ज़ इहो आहे त मां तव्हां सां निकाह करे तव्हांखे पंहिंजी वनी बणाइण थो चाहियां। उन लाइ कुझु ज़ेवर ऐं कपिड़ा बि मोकिलियां थो, ही क़बूल पवनि। कमज़ोद वडेरा तुझी इहा जुरत। मां सतरपुर जी सोरठ आया, जंहिंजी पोतीअ मथां इज्जत ऐं लॾे जो बखियो ॾिनल आहे। साइणा मां अॼु बि उन मिटीअ सां मोहबत कंदी आहियां, जंहिंजे हेठां मुंहिंजे वर जो लाश लटियल आहे। ज़ोहराबाद जे बदनस्ले बदज़बान वडेरे जेका हिम्मत कई आहे, उन्हनि ते ककरनि रड़ियूं ऐं रियूं न कयूं, मां सोरठ न आहियां। साइणा मां कुझु होश मां कमु वठो, हू त गंदा इंसान आहिनि, तव्हां त पाण संभालियो। हुननि किरेलनि जे ॻोठ मां एॾी वॾी गार आई आहे, ऐं अञा मां होश संभालियां? जे राज दयाणी जी सींदे मथां माण्हू हथ रखी फैसला क़बूल कंदा आहिनि, उन जी लॼ ते हला थी आहे। साईं कॾहिं कॾहिं फ़क़ीराणी ते बि सवाई कुता भौंकंदा आहिनि, पर उहा खेर वठियूं हली वेंदी आहे। दाई मां फ़क़ीराणी न आहियां, हिन ॻोठ जी सोरठ आहियां, जेते अॼु ॾींहं ताईं कंहिं बि ॻोठ जो कुतो न आहे भौंकियो, ऐं अॼु चहकारी थियूं आहिनि। छा थियो आहे साईं? शेर अली, ज़ोहराबाद जे कमीने वडेरे ज़ुबैर अॼु सोरठ जे संग जी घुर कई आहे, ऐं हे ज़ेवर बि मोकिलिया अथई। साईं कुंथर ऐं ज़ुबैर सभी माइटियूं सतरपुर वारनि खे परणाए ॾियनि, तॾहिं बि तुंहिंजे वार जी इज़त बराबरि न आहिनि। ज़राबाद वारनि सिर्फ़ कार न आहे ॾिनी, पर हुननि सतरपुर ऐं शमशेराबाद वारनि खे गोगो ॾिनो आहे। जिते लूटी खपर कारीगर ऐं नेलनि नांगनि खे मारियो वेंदो आहे, उन्हनि माण्हुनि सां एॾी वॾी झाड़, हिननि सां कारो मुंहुं करण खां सवाइ हर सलूक कयो वञे। जीअरे रहण जो दान ॾिनो वञे, बाक़ी
हर सलूक कयो वञे जीअं ज़ोराबाद वारनि खे सबक हुजे। बाक़ी वॾेरनि खे संदन वञी ॻोठ में जवाब ॾिबो। अच्छा कमीना निकलो रे न ॿुधव छा? हलो हलो हलो। साईं तव्हां दिलगीर न थियो। तव्हांजी इज़त में का बि खोटी न आहे। दाई अम्मा मूंखे सिंधु यादि पई अचे। एतिरा ॾींहं मां हुन खां सवाइ कीअं गुज़ारींदसि। साईं बसि दुआ कयोसि त मदीने जूं गलियूं नसीब थियनिसि। रब कंदो त ख़ैर सां वापसि ईंदी। उहा ई त मुंहिंजी हाल मुहरम आहे। बसि साईं तव्हां परेशान न थियो। मामा साईं अदी सिंधु उमिरि ते न वञी सघी आहे। हू वापसि मोटी आई आहे। पर छो वापसि आई आहे? मामा साईं शायदि मुंहिंजे नसीब में उमिरो कोन्हे। किस्मत वापसि वरायो आहे। पर अम्मा का वजह त हूंदी। आहे त ख़ैर न? हाँ बाबा साईं ख़ैर आहे। पर हिते ख़ैर न आहे मासात। छो अदा छा थियो आहे? बस अदा हालार बस सुबुह खां ज़ोराबाद वारनि सां जंग शुरू थींदी ऐं सिज लहण ताईं हलंदी रहंदी। ऐं उहा सवे नस्ल ख़त्म थियण ताईं जारी रहंदी। जे हू बंदूक इस्तेमाल कंदा त असां बि हथियार इस्तेमाल कंदासीं। लतीफ़ सरकार असांखे इहो दर्स नाहे ॾिनो। असां अमन जा पखी उॾारींदा आहियूं बाबा। हण भाला विड़ भाकुरे आडी ढाल म ढाल मथा तेख तरार मारत मतारो थे। इएं बि त सोने लतीफ़ चयो आहे न मामा साईं। मामा साईं सोरठ साइण असांजी लज आहे। जी असांजे लाइ अदी सिंधु आहे। उहा गार हुनखे न पर असांखे ॾिनी वई आहे। असां ॾींहं ॾिठे सीनू ठोके वॾेरनि जी छाती में धक हणंदासीं। जीअं दुनिया उन्हनि खे ॾिसे त इज़त जी पोती कीअं ख़रीद कबी आहे। माण्हू मरंदा बाबा, नुक़सान थींदो, दुश्मनीअ जा दग खुली वेंदा, दुनिया खिलंदी। सोरठ सां आख़िरी साह ताईं मुंहिंजो गांडापो आहे मामा साईं। हू घर में वार करे विया आहिनि पर ईअं न थींदो। काक ॿरंदी भंभोर सड़ंदो। उहो हशर कंदियसि वॾेरनि जो ज़ोराबाद वारा यादि रखंदा। कॾहिं कॾहिं ओॾकियुनि भितियुनि मां ॻाढ़ा ॾेंभू निकिरंदा आहिनि। मामा हाँ मामा त मां ॻाल्हि पियो कयां। अञा हिननि सां घटि थी विया। हिननि खे वठोनि, हिननि खे कुटियोनि, हिननि सां वॾी हालत कयो। हलिया हिन वॾेरी सोरठ जे ॻोठ में कीअं मामा आया। मामा भले ख़बर पवे न त पराए ॻोठ में कीअं अचिबो आहे। कीअं टेंगला सही थी चवां न?
अज सतुरपुर जे चौक ते इहा कहानी लिखबी त कंहिं राज राणी ऐं बेदाग लोईअ ते कार ॾियण जो अंजाम छा थींदो आहे। नशेरा मां तोखां कुछ घुरण आई आहियां। मुझे जिंदगी ते तव्हां जो अख्तियार है, तव्हां हुकुम तो कयो। तोखे साहिबा से शादी करनी पवंदी। अज सतुरपुर जे चौक ते इहा कहानी लिखबी त कंहिं राज राणी ऐं बेदाग लोईअ ते कार ॾियण जो अंजाम छा थींदो आहे। नशेर भाउ न, मां कंहिंजी नसलुनि सां तुंहिंजा हथ रंगण न ॾींदुसि, छो त असांजे ॻोठ में कॾहिं बि कंहिंजी बि रत जो हिकिड़ो टेपो बि नाहे किरियो। हाँ मामा, मुझे भला तू भला करें गलत थी सकी थी पावली। अरे मुखे छॾियो त मां वञी वठां चङी तरह। मामा तू ओॾे वञे, तो में हवाई पहिरियां भरियल कोन्हे, सॼी निकिरी वेंदी, बेइज़ती थी पवंदी। तू ये चुपे वारो बूट इते ई रख। वठी हलो ॿार, हलो मां ईंदुसि। शेर भाउ माणिक सही तो चले, हिते अमन ऐं मोहब्बत जा राबेल ऐं रतन जोत जा गुल फुटंदा आहिनि। भाउ तोखे हिननि खे मरण कोन थो सुणे। मामा जेकॾहिं तूं एतिरो जज़्बाती त पोइ तूं भली वञ भला, ठीकु आहे। पर मां छो ॿियनि में फासां, हे वॾेरनि जो मसइलो आहे, पर आहे मसइले में मां छो फासां। न तूं वञ न, सवेर चइबे मां वञा थो, वञ न। जबार, जे राज राणी जे घर मां कबूतरनि खे 7 रंग हणी उॾाइबो आहे न, उन साइण जी चौठ टपी हिननि घेरनि गार ॾिनी आहे। अञा हिननि सां घटि कई वञे। माणिक, हर सुबुह जो सिंदूरी सिज जंहिं ॻोठ जे अंगण खे सलाम करे, उन ॻोठ जी साइण जो हिननि संग घुरियो आहे। हिननि खे सज़ा ॾियणु घुरिजे। वॾेरनि जा मोकिलियल लॻा के रोलू कुतीअ खे पाराए ज़ुबैर खान ॾांहुं मोकिलियो वेंदो त लाऊं वञी उन सां लहे। जो कुझु बि कयो, पर खुदारा हिते रतु न वहायो। असीं रतु वहाइण वारा न आहियूं, पर अमुन जा पांधेड़ा आहियूं। भाउ शेर, अॼु जेकॾहिं रत जी हिकिड़ी बूंद बि किरी न त इहो फ़सुल थी वेंदो, ऐं पोइ असांजी सतुरपुर दोज़ख बणिजी वेंदी। जेकॾहिं हिननि जी अखियुनि में गैरत जो ज़रो बि हूंदो न त वरी अहिड़ो कमु न कंदा। जेकॾहिं आईंदा हिननि का बि ग़लती कई न त राति ॾींहुं हिन जे लाइ हिकु थी वेंदो। ॿीहर कंहिं इज़त वारे घर ॾे रिश्तो खणी ईंदव? असांजे बाबे ॾाढे तौबा कई, पर ॿीहर अहिड़ी ग़लती न कंदासीं। बस रुगो सिरदान ॾिनो वञे त पोइ वञो, वञी पंहिंजे वॾेरे खे चओ तिन ॾोह जी सज़ा हुनखे ज़रूर मिलंदी। इहो शेर अलीअ जो वचन आहे। असीं तव्हांजो सिर बख़्शदा कयूं। जवार भाउ जी अदा, हिननि खे सतरपुर जो टकु टपाए कंहिं रोलू कुतीअ खे ॻह पाराए हिननि सां गॾु मोकिले छॾियो। ईअं ई थींदो सर्वेश भाउ। हा कंधार खानो, हाणे छा था चओ? असां खां वॾी ग़लती थी आहे। वठी वञो हिननि खे। शेर भाउ, माण्हू मारणो असांजो वड़ो नाहे, बाक़ी कुतनि खां बि वधीक हिननि सां थी आहे। हाणे हिननि सां अहिड़ी कबी जो सॼी उमिरि यादि रखंदा। झाड़ घणी गैरत थोरी। अरे वो कुट ॾिसदा, ॾिस। हा हा मां ॾिसां पियो थो, केॾा डंडा पताणनि। अरे कुटनि पता। अरे सफ़ा कहिड़े बि थिएसि। हा सफ़ा कहिड़े बि थिएसि। अरे सरा अरे छा थो ॾिसे? मां ॾिसां पियो थो न कीअं पता विढ़नि। ॾिसकी था विढ़नि। अरे हो ॾिस, अरे एॾे छा थो ॾिसे? होॾे ॾिस न। अरे वो वॾेरे जा माण्हू। तूं एॾां थो ॾिसी, मूंखे हेॾां नज़र पइजी, मां हितां वरी ओॾे थो ॾिसां। अधो थी ॾे। अरे होॾे ॾिस अधा। मार पई ॻाल्हाई थो, बाहि थो साईं।
साइण तव्हां लतीफ़ पे पढ़ी महेंद्रा। बस घणो वक्त थी वियो शाह साईं खे न पढ़ियो। अॼु दिलि चयो त कुझु ॻाल्हियूं लतीफ़ सां कयूं। अचो वियो साइण, ख़ैर त आहे न? महेंद्रा दिल जा हज़ारे वीचार तोसां ई वंडिया आहिनि। छो त तूं मुंहिंजो रत बि आहीं ऐं हाल मुहरम बि। ही तव्हां छा पिया चयो साइण? मूंखे ख़बर आहे त हुन कुर्सी खे तूं कंहिंजे लाइ सजाए रखियो आहे। मूंखे क़दर जी निगाह आहे, पर कुझु अहिड़ा फ़ासिला आहिनि जंहिंजे करे तुंहिंजी ज़ुबान ते तालो लॻल आहे। साइण तव्हां असली ॻाल्हि बयानु कयो। जे मां तोखां कुझु घुरां त ॾेई सघंदे? तव्हां लाइ त मुंहिंजो सिर बि हाज़िर आहे साइण। रब साईं तुंहिंजो सिर सलामत रखे। तुंहिंजे ईअं अदा हालार जे करे त सिंधु आहे, न त मां कुझु बि न आहियां। मां अॼु तोखां कुझु घुरण आई आहियां। मुंहिंजी ज़िंदगी ते तव्हांजो अख़्तियार आहे, तव्हां हुकुम त कयो। तोखे साहिबा सां शादी करणी पवंदी। चाचा फूकड़ा दे खबर अज डेंगलो गड कोन थई। केड़ो डेंगलो मुंहिंजो पुट आहे जो मूंसां गॾु हूंदो? मां चवांव थो ॿीहर उन निभागे जो नालो न वठिजो। मां अॼु तोखां कुझु घुरण आई आहियां। मुंहिंजी ज़िंदगी ते तव्हांजो अख़्तियार आहे, तव्हां हुकुम त कयो। तोखे साहिबा सां शादी करणी पवंदी। सिंधु तुंहिंजी घूर में सवे कवर पिया खिड़ा, जीअं काक कंदी सवे दीप जली रहिया हुजनि। ॿुधाए छा पई ॾिसी? महेंद्रा, तुंहिंजी अखियुनि जी कटार में पाण खे महसूस करे रही आहियां। जॾहिं आसमान सतरंगी झूमर पाए ज़मीन खे ॾिसंदो आहे त ॿिनि दिलनि जो मेलाप थींदो आहे। महेंद्रा, छो तुंहिंजी रूह जी तारनि मां अहिड़ा लफ़्ज़ पिया निकिरनि, ईअं पियो लॻे तूं साजन ऐं मां सखेरी हुजां। सिंधु, वो तोखे ॾिसी पंहिंजा होश विञाए छॾिया आहिनि। मूंखे ख़बर न आहे त मां छा पियो चवां। प्रीत जी बेख़ुदी में कॾहिं कॾहिं दिल वारा तक़दीर खां बि लफ़्ज़ चुराईंदा आहिनि, जंहिंखे शाम मोहब्बत चइबो आहे। हिकु ॻाल्हि पुछां सिंधु? अॼु राति डिगी आहे। हिकु न पर 1000 ॻाल्हियूं पुछ महेंद्रा। सच सच ॿुधाए, मूंसां केतिरो नीयत अथई? तोसां गॾु जॾहिं हाड़ जी मुंदि में मलीर घुमण वई हुअसि ऐं ककर कारो भार करे थर मथां वसकारो कयो हो, यादि अथई महेंद्रा? मां लोई सां तुंहिंजो सिर ढकियो हो। यादि अथव, अॻे वरे जी ॻाल्हि आहे। ऐं उतर जी थधी हीर घुली रही हुई। दिल पी चवे त हिकु माग बणिजी वञो। प्यार जा पांधेड़ा असां ॿिन्हिनि खे ॾिसी
हुन मुसविर खे यादि कर जीअं असांखे ठाहियो। महेंद्रा, मां एतिरी मोहबत कंदी आहियां तोसां। ऐं को मूंखे तोखां अलॻि करे छॾे थो। पागल हवाउनि खे सॾकंदसि ऐं चवंदसि त उन्हनि खे बर्बाद करे छॾ जंहिं मूंखां मुंहिंजो महेंद्रो अलॻि कयो आहे। छा पियो सोची महेंद्रा? तुंहिंजी अखियुनि में लुड़क? इन करे अखियुनि में घुड़ा अची विया छो त अॼु ताईं तव्हां मूंखां कुझु बि न आहे घुरियो। अॼु मूंखे ख़ुशी थी आहे त मुंहिंजी साइण मूंखे कुझु त घुरियो। तुंहिंजे हिकु हिकु लुड़क जी क़ीमत मां अॻिते हली अदा कंदसि। तूं त ॼाणी थो हालात केतिरा गंभीर आहिनि। जेकॾहिं तूं ईअं न कंदे त हिकु बेवस न्याणी जी ज़िंदगी बर्बाद थी वेंदी। मुंहिंजे ख़ातिर महेंद्रा, मां ज़िंदगी जूं सभु ख़्वाहिशूं, ख़्वाब, हसरतूं हिकु नारी मथां कुर्बान थो कयां। त पोइ तोखे घोट थियण खां अॻु सिंधु जूं वाधायूं हुजनि। तोते सिंध जी हर उहा न्याणी नाज़ कंदी जेका हक़ बख़्शराइण वेल पंहिंजी ज़ुबान बंदि करे छॾींदी आहे। मां इहो ज़ुल्म कॾहिं थियण न ॾींदुसि। पंहिंजे अंदर जे अरमाननि खे सीने जी क़बर में दफ़न करे छॾींदुसि। मूंखे फ़ख्रु थींदो पंहिंजे महेंद्रे ते। बस तूं तयारी करे छॾ। Tangina pataco, diemo do taco, tangina pataco, diemo do taco, tangina pataco, diemo do taco, tangina pataco, diemo do taco. अरे छा थियो आ छोरो? बई ॾाढा नारा था हणो। चाचा फूकड़ा दे खबर अॼु टेंकलो गॾु कोन थई। कहिड़ो टेंकलो मुंहिंजो पुट आ जो मूंसां गॾु हूंदो? मां चवांव थो ॿीहर उन निभागे जो नालो न वठिजो। पर छो मामा? डेंगलो तो सफ़ा गरीब आ गरीब। गरीब वरी छाजो वॾो बदमाश आ। चाचा जेकॾहिं बदमाश आ त पोइ पुलिस में ॿधायोसि न। बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए छॾियां, जेकॾहिं न इहो ॿाहिरि अथई त वॾो ख़तरनाक अथई। ओए मामा परेशान न थी, असां तोसां गॾु आहियूं गॾु। पावली आहे तूं, कॾहिं बि पाण खे अकेलो कोन समझजो। फूकणो पाण ई घणो आ। तहां ॾेॾर छा मुंहिंजो सहारो थींदव? चाचा मूंखे न मखण सां न गॾु ॾेॾर हीअ अथई। हा हा ही ॾेॾर आहे त तूं वरी कुम आहीं। हाणे बि ही पाण में मथो हणो या बिही मथो हणो, मुंहिंजी जान छॾियो। प्यारा ही मामो फूकणो आ या डंग हणण वारो ॾेंबू आ? अरे डंग किथां हणंदो, ॾंद ई कोन हंस। मुंहिंजी कंहिं बि ॻाल्हि खे अहमियत नथी ॾिनी वञे। मूंखे त ईअं लॻंदो आहे जीअं मां धारी आहियां। वॾेरी सोरठ मुंहिंजी पग में वासीन वेड़ियो आहे। इज़त शान शौकत ते वॾी कार ॾिनी आहे। सॼे ॻोठ जे साम्हूं मां तव्हांखे ज़मीन लिखी थो ॾियां। अचो, असांखे सुकून घुर्जे, दौलत न। असांखे मोहबत घुर्जे, अना नफ़रत न। जानू
ही छा आहे? बाबा साईं इन बेस्तीअ खां त बहितर हो असांखे गोली हणी पाण मारियो आहे।